जय जय श्री राम। कौने कोखी राम जन्मे कौने कोखी लक्ष्मण कौने कोखी ना कौने कोखी राम जन्मे कौने कोखी लक्ष्मण कौने कोखी ना जन्मे वीर हनुमान जी की कौने कोखी ना जन्मे वीर हनुमान जी की कौने कोखी ना कौने कोखी राम जन्मे कौने कोखी लक्ष्मण कौने कोखी ना कौने कोखी राम जन्मे कौने कोखी लक्ष्मण कौने कोखी ना जन्मे वीर हनुमान जी की कौने कोखी ना जन्मे वीर हनुमान जी की कौने कोखी ना। कौशल्या कोखे राम जन्मे सुमित्रा कोखे लक्ष्मण अंजनी के कोख से जन्म ले प्रभु हनुमान। आई हनुमान आराधना हर गांव हर टोला हर मोहल्ला में होला। कई जानल जरूरी बा कि हनुमान जी के जन्म कौना कोख से भइल रहे जे भगवान प्रभु रामचंद्र जी के इतना बड़ा दूत निकले। ताई सुनी गीत के माध्यम से। कौशल्या कोखे राम जन्मे सुमित्रा कोखे लक्ष्मण अंजनी के कोख से जन्म ले है प्रभु हनुमान। कहवा से राम अइले कहवा से लक्ष्मण कहवा से अइले ना कहवा से राम अइले कहवा से लक्ष्मण कहवा से अइले ना कि अपन वीर हनुमान जी की कहवा से अइले ना कि अपन वीर हनुमान जी की कहवा से अइले ना। आई भैया सब केहू जानता कौशल्या पुत्र राम जी बाड़े, सुमित्रा पुत्र लक्ष्मण जी बाड़े, अंजनी पुत्र पवन सुत हनुमान बाड़े। लेकिन ये भी बात से सत्य बा कि सभी देव अवतरित बाड़े। तो आई सुनी इस गीत के माध्यम से। विष्णु आना गयावा तार राम लक्ष्मण रुद्र अवतार